जेजू नमन तुका दुर्लभ जेजू वंदन तुका स्वादिक जेजू नमन तुका दुर्लभ जेजू वंदन तुका उड्यार पार लिपोन रावला साक्रामेंतान राखून आसाय उड्यार पार लिपोन रावलाय साक्रामेंतान राखून आसाय स्वादिक जेजू नमन तुका दुर्लभ जेजू वंदन तुका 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 तुझ्या मोत वाढायतान मासान तुझ्या घटाय दिताय उतरान तुझ्या मोत वाढायतान मासान तुझ्या घटाय दिताय स्वादिक जेजू नमन तुका दुर्लभ जेजू वंदन तुका स्वादिक जेजू नमन तुका दुर्लभ जेजू वंदन तुका हालेलुया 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 आमच्यामध्ये या पवित्र येवकरिस्तांत करूस आसराच्या आमच्या स्वादिक जेजू जिनी भर तुजो सांगात आमकां दिवन आमकां सुखा संतोषान आमचे संगी एक जावन कस्तां वेळार आमचें धैर्य आनी बुजवण जावन निराशे वेळे आमचो बरोवसो सलवण वेळे आमची जैत पिडे शिडे वेळे आमचो वैस जावन
तुजो मोलादीक सांगात आमकां दिल्ल्या पासून तूं आमी तुका काळजान धांवन अर्गां दिता आनी तुजें हजरपण ह्या वेदीचेर आमी मानून घेता अस्कतकायेक लागून तुजे विरोध केल्यारी तुवें आमचो मोग केलाय तुजो स्वादीक सांगात दिवन आमकां तुज्या गोपांत पाटी येवंक आदार दिल्याय आमच्या जिविताच्या सगळ्या घडितांनी जिवितांत करशिल्ल्या हर एक दिसांनी हर एक वर्सांनी आमकां तुजो मोगा सांगात दिवन जिवितांत आयिल्ले सर्वान वरां फूड करूंक कुमक केल्याय मारे कार पिड्यांतले आमचें जिवीत तुवें राखलाय ह्या सर्व तुज्या बरेपणा पासत आमी तुजो उपकार बावडटा कश्टां आनी निराशे वेळार तुज्या उतरान पवित्र क्रिस्तान बऱ्या मनाच्या जायत्या व्यक्ती मुखांत तुवें आमकां सांगात दिलाय मोगाळा जेसू आज तुजें हजरपण ह्या वेदीचेर आमी मानून घेता आसतना पापा साहेबान ह्या म्हयन्याक दिल्लो तो इरादो आनी ह्या इराद्या सांगाता आमी मागणें करन ताज्या मागण्यान आमी वांटेली जावन सगळ्या संवसारा पासून आमी मागतले हांव म्हणलो एक बरोसो आनी एक तीर बाबार्थ आमकां आज मेळासो कर मोगाळ भावन आनी बेनिनो नोव्हेंबर म्हयन्याक पापाचो इरादो असो आसा जीवघात आडावंक जीवघाताची वडणी आसलेल्यांक तांच्या समुदायात हांवन तांणी आशेवचें मोग सांगात आनी सहकार मेळोवंक आनी जिविताची सबाय समजूंक पावचे खातीर आमी मागया मनशा जिवीत पवित्र तें आरंभातावनूच देवाच्या रचनेच्या क्रियात्मक कामाक संबंध जाल्लें आनी सासनाक आपल्या रचणाऱ्या सांगाता विशेष संबंधान उरता आनी रचणारस ह्या सगळ्या जिविताचो शेवट देव एकलोच ह्या जिविताचो धनी आरंभातावन अखेर पर्यंत कोणेंच खंयचेय परिस्थितींत मनशाचो जीव काडच्याक हक्क जोडून घेना सांजू हांव पावल दुसरो जिवीत अखेर करचें म्हळ्यार देवाचें उदार देणें नेगार करचें म्हणटा जिवीत अखेर करचें म्हळ्यार देवाचें उतार वा देवाचें उदार देणें नेगार करचें म्हणटा जिविताचे सबायेक निरंतर उक्त्या मनाची जावं पवित्र सभा आमकां आपयता मोगाळ भावन आनी बेनिनो निरंतर मागण्यान एकामेकाची इश्टा खातीर सोंसणीकायेंत जिविताची सबाय सापोवंक जाय आमच्या एकसुरपणांत कश्टान पिडेन देवाच्या आदारान जियोंक जाय जिवीत देवान आमकां दिल्लें मोलादीक देणें ताची जतन घेवची आमची जबाबदारी देवान दिल्लो जीव काडचो अधिकार मनशाच्या हाती ना आमचे कुडी पवित्रात्म्याची मंदिरां म्हणल्या बरोवशान जिवीत फूड करूंक देवाचो आदार मागया जीवघात करन जिवीत आखेर करून चिंच्या सर्वांक देवाचे कृपेचो आदार मागया
पापाळ इरादो आमच्या मोतीन दवरनू आमच्या विधीचेर हांगासर आमच्या समकार हजर आसच्या जेजूक मान करणं गावया गीत प्रणम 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 देवा बापा प्रणम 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 देवा बापा नमन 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 देवा पुता नमन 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 देवा पुता वंदन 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 पवित्रत्म्या वंदन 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 पवित्रत्म्या सांगता म्हणया प्रणम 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 देवा बापा नमन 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 देवा पुता वंदन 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 पवित्रज्ञा वंदन पवित्रज्ञा वंदन पवित्रज्ञा हालेलुया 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 वंदन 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 पवित्रज्ञा आमची जबाब तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं देवाचो पूत तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं देवाचो पवित्र जण तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं देवाचो सेवक तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं बसयल्लो सोडवंदार तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं म्हजो ख्रिस्त तुका आमी आराधन करता स्मियान तूं म्हजो सोमी आनी धनी तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं म्हजो दैवीक वैज तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं बरो गवळी तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं शांती कुंवर तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं सर्व देण्या दातार तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं आमच्या आत्म्यान सोदणी तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं दयाळ आनी कणवळो तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं मोगाळ आनी समाधानी तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं आमचो खरो इश्ट तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं दैवीक शिकोवणदार तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं बक्षणाचो सागर तुका आमी आराधन करता स्मियान जेजू तूं वाट सत
आणि जिवीत तुका आम्ही आराधन करता सम्या जेजू तू संसाराचो उजवाड तुका आम्ही आराधन करता सम्या जेजू तू खरी दाखवल तुका आम्ही आराधन करता सम्या तू सर्गींचो उंडो तुका आम्ही आराधन करता सम्या तू जिविताचो उंडो तुका आम्ही आराधन करता सम्या तू म्हजो भरवसो तुका आम्ही आराधन करता सम्या जेजू तू म्हजी बाचावी तुका आम्ही आराधन करता सम्या जेजू तू आमचो तारक तुका आम्ही आराधन करता सम्या जेजू तू आमचो बुजवण तुका आम्ही आराधन करता सम्या जेजू तू आमचे जीवनपण तुका आम्ही आराधन करता सम्या जेजू तू आमची सडवण तुका आम्ही आराधन करता सम्या जेजू सम्या तू आमचे सर्वस्व तुका आम्ही आराधन करता सम्या जेजू मोगाळ भवनाने बहिणीनो आज सगळे इगर्जमध्ये सांगता आम्ही जीवघात आडावंक बापा साहेबान मागलेल्या त्या इराद आमच्या मतीन दवरनो त्या इराद्यापासून आम्ही मागता आसतना असले एक ल्हानशे संख्येन हांगासर नियाळ करया आमचें जिवीत देवान दिल्लें तें आनी तें जिवीत देवाक समर्पूचें म्हजें आनी तुमचें काम जीवघात म्हणजे देवाच्या निर्मोण्या विरोध वेची वाट देवाच्या कुशे विरोध वेची वाट मोगाळ भावन आनी भयणीनो आज जीवघात आडोवचें म्हणल्यार चिंता आमी आटयत आसतना थंयसर केवल श्वास आसून ह्या संवसारी एक मासा रक्तान भरलेल्या कुडीचो देसवाट करचें मात्र न्ही बगार जीवघात म्हणटा आसतना हांगासर हांवें म्हज्या कुशेक आनी सुम्याच्या कुशेक मरचें म्हणल्याक बाप साहेब ह्या इराद्यान आमकां हो इरादो दिता आज सबार जाणां आमच्या पवित्र सभेंत आसोनी जीवघात करून काणगिल्ले बरी आसा म्हज्या आनी देवा मदलो संबंध ना जाल्यार हांवें जीवघात केल्ले बरें कित्याक सांपावलोन सांगलेले प्रमाणे थंयसर आमची कूड पवित्र आत्म्याचें तेंपल देवाचें तेंपल म्हजो आत्मो देवाचें तेंपल जर तर हो आत्मो आनी ही कूड थंयसर कनेक्टेड रावना सांगात रावना त्या कुडींत जीव नातल्या बरें असलो जीवघात आडावंक आज आमी म्हाका जाय मोगाळ भावन आनी भयणीनो असले जीवघात सदांच कुटुंबान जातात असले जीवघात सदांच समाजान जातात असले जीवघात सडावत इगडच्या वाठारांत जायते बडी जातात आज आमी मागया एकामेकाक कसलो संबंध देवा सांगात आमी दवरला कुटुंबांत एकामेकाक कसलो संबंध पती पत्नी मदें आसा भुरग्यां आवय बापाय मदें आसा जर तर थंयसर संबंध ना जाल्यार थंयसर ती आत्मो आनी एक आत्म्याक समजून घेना जाल्यार थंयसर कन्नडांत आमी सांगल्या प्रमाणे आत्महत्ये थंयसर आत्म्याचे बादाक वा आत्म्याचे जीवघात केल्ल्या बरी जाता आत्मो थंयसर मरता एकामेकाक समजूचो आत्मो कुटुंबान ना जाल्यार थंयसर आमी जीवघात करून घेतल्या बरी जाता समाजांत तसल्याच संदर्भांनी इगर्जेच्या वाठारांत हांवें म्हळें कित्याक सबार कडेन असल्यो परिस्थिती जातात गी असल्यो संदिग्ध परिस्थिती जातात गी एकामेकाक उलोवणें थंयसर एका देव तेंपला पंदाक आयल्यार एकामेकाक उलोवणें थंयसर ना भायर जाल्ली ती कसलीय परिस्थिती भितर देव तेंपलांत जेजू मुखार येता आसतना जर तर आमी मानून घेवन ताका आमचो आसरो आनी आमचो बरोवसो म्हणून मानून घेवन एकामेका लागीं भाव भयणी म्हणून आमी उलोवंक समजना तर उलोवंक शकना तर खंडीत जावन देव तेंपलांक येवन आमी देवाच्या विरोध वेता वा देवातावन पयस सोडता थंयसर जीवघात भोगता ते देखून मोगाळ भावनांनी भयणीनो आज ह्या आराधना वेळार प्रत्येक रितीन मागया
प्रत्येक रितीन मागया आमच्या आनी सोम्या मदल्या आसलो तो संबंध आणखी चड आनी चड दृढ करूंक आमी मुखार सरया, चड आनी चड बळवंत करूं मुखार सरया. आनी अशें मागता आसतना प्रत्येक जावन थंयसर इराद्यान उल्लेख केल्ल्या त्या शब्दांचो उगडास हाडया. जीवघात करूंक चिंतून बसलेल्या वा तसले चिंतपां आटोवन बसलेल्या त्या आमच्या भाऊ भयणी पासून मागया. जिविताचो शेवट ती समजून घेवन दी. क्रिस्ता खातीर क्रिस्ताक वाकणून जिवचें तसलें जिवीत आणकी मुखार मेळटा. ह्या काळोखांतल्यान भायर येवत, ह्या परिस्थितींतल्यान भायर येवत म्हणली सकत तांकां मेळोवन दी. तांकां जीवघात करचे चिंता पळय तांच्या मतीन गेल्ल्या त्या कारण करता जाल्यार त्या व्यक्ती पासून मागया. त्या व्यक्तीन जावन तांकां बरोवसो मेळोवन दी की जीवघात करचें सोमानय. मुगाळ भावनांनी भयणीनो, जर तर एक व्यक्ती असले चिंता पाठयता ताच्या फाटल्यान जायतीं कारणां आसात. त्या कारणांचो उगडास केन्ना आज आमी मागया. आमकां ती कळीत ना जावंक पुरो, बगार ती सोम्याक कळीत आसात. तसली सर्व कारणां आतां सोम्याच्या पांयां तळां दवरया. आमची सर्व कुटुंबाची मागणी हांगासर सोम्याच्या पांयां तळां दवरया. हें आराधना अखेर करच्या ह्या संदर्भी तसो सोमी जेजू आमकां आमचो जें कितें इरादो पापा साहेबाचो इरादो आमी आमचो करून घेतला आनी त्या इराद्या पासून सगळो म्हयनो आमी मागता आसतना आमकां देवाची सकत खंडीत मेळटली. आनी असल्या सर्व परिस्थितींत आसच्या लोकांक एक शांती समाधान मेळटलें. बरवो सोप जातलो, भावार्थ परत्यान दृढ जातलो, थीर जातलो. आमच्या सुकुटुंबांत बरेंपण आमी मागया. जायते फावटी उलाने नासतना आमी जीवघात अनुभव करता. जायते फावटी बरें चिंताप नासतना जीवघात अनुभव करता. मगाळ भावन आनी भयणीनो, थंयसर कुडीचो जीव काडच्यार न्ही म्हजो म्हाका पाती येयल्लो हांवें बरोवसो दवरलो व्यक्ती उलयनातल्या वेळार ह्या काळजा कितलें दुखता म्हणून आमकां कळीत आसा. एकल्यां कळीत आसा, हांगा बसल्यार एकल्यां कळीत आसा. काळीज कशें बेसां जाता म्हणून आमकां कळीत आसा. हो एक अनुभव जाल्ली आमी सोम्या मुखार आज परतून मागया. सोम्या आमकां तुजी बाचावी दी. सोम्या आमकां तुजें समाधान दी. सोम्या आमकां तुजी शांती आनी आमकां थीर बरोवसो तुजो तो आमच्या जिवितांत दी. आमी फाटीं पडटा अशें, तुज्या कुडसा मळी पडटा अशें, तुज्या सांगाता आमी वाट समक अशें आमकां तुजो आदार दी. मुगाळ भावन आनी भयणीनो, सांत पाद्री पियोचें नोवेन आमी आज हांगासर चलोवन व्हरतले. जायते आमच्या भाव भयणींनी बापा पियो तावन मेळिल्ल्या सर्व बेसांवांक आनी तशेंच तांची इरादे मागण्या रुपी हांगासर बर्फांनी लिखल्यांत ही सर्व आतां सोम्याच्या पांयां तळी सांत पाद्री पियोच्या मजतीन आमी उपकार मागया. आनी आमच्या काळजा मनांत आसली सर्व मागणी आमी एक करून सोम्याच्या पांयां तळी समर्पीत आसतना आमच्या बापा म्हणलें मागणें सांगाता म्हणया. आमच्या बापा सगळ्यांच्या तुझे नाव पवित्र जावं, तुझे राज आमकां येवं, तुजी खुशी सदां जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सुकेल्या मुशिता तशी आमची पातकां बगोस आनी आमकां ताळयेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां वार. आमेन. मुखार भावन आनी भयणीनो, जेजूचो आशिर्वाद घेवंक आमी दिमेर पडया आनी ताचो आशिर्वाद घेता आसतना आमच्या मतींत आसलो इरादो थीर करया आनी त्या इराद्यान आमकां मेळचो बरोवसो आमी ह्या संवसारी वांटूंक मुखार सरया. Purvi
प्रार्थूया. हे देवा, पवित्र सक्रामेंता काल तुझ्या कस्तांचो उगडास तुवें आमकां सोडलाय. तुजे सोडपणेचो फळ सदांच आमचे थंय आमी बगीसर गो. तुज्या कुडीच्या आनी रक्ताच्या पवित्र मिस्त्रांक आमी मान करूंक आमकां दयेन फावो कर. जो जेत आनी रास करताय ससनाच्या ससना. Divun Padre Pio Bapa, प्रकाश बरी ख्रिस्ता सारख्या आमचे पासत माग बापा. सच्चाक आमी देखील तुझ्या आशिषेचे ते दुर्बळ वाटे विदे कोणाचो पर्व सोडलोय. फ्रांसिस्कान स्पिरितान जियेंक सदां खुर्साचो कुरो सोडलोय. भाग्यवान पाद्रे पियो बापा, प्रकाश बरी ख्रिस्ता सारख्या आमचे पासत माग बापा. सच्चाक आमी देखील तुझ्या ख्रिस्ताचे कष्टे कुडीर व्हावो देवाची वळख दिली. मागण्यांत प्राचिता जेजू पेगून शांतीचे हाते जालो. भाग्यवान पाद्रे पियो बापा, प्रकाश बरी ख्रिस्ता सारख्या आमचे पासत माग बापा. सच्चाक आमी देखील तुझ्या Sambio ama pasot विनंती कर. ख्रिस्ताच्या बसण्याक आमी फौजांची खातीर देवा तुवें कापुचिनियासक सांब पाद्रे पियोक तुज्या पुताक जिसूच्या कश्टांनी एक विशिश्ट तरान वांटेली जावचे वर्तें भाग फावो केलें. ताजे विनंतेन कितें हांव अत्रे गूण मागतां ही कृपा दया कर आनी सड जावन जिसूच्या मरणांत एक जावन जियोवची आनी ताच्या जिवंतपणाचे महिमेवंत पावची कृपा तूं आमकां फावो कर. आमेन. तीन महिमा बापा आतां आमी पाद्रे पियोच्या मनाक भेटोवया. महिमा बापा आनी पुता आनी पवित्र आत्म्या जशा आदी तशा आता आनी सदा सर्वदा आमेन. महिमा बापा आनी पुता आनी पवित्र आत्म्या जशा आदी तशा आता आनी सदा सर्वदा आमेन. महिमा बापा आनी पुता आनी पवित्र आत्म्या जशा आदी तशा आता आनी सदा सर्वदा आमेन. ए म्हज्या जिसू तुवें सांगलाय मागा तुमी घेतल्यात सोदा आनी तुमकां मेळटलें. बडया तुमकां उक्तें जातलें. आपले हांव बडयता सोदता आनी मागता आनी तें म्हाका मेळाशें कर. सांगाता म्हणया आमच्या बापा सर्गींच्या तुजें नांव पवित्र जावं. तुजें रास आमकां येवन तुजी खुशी सर्गांत जाता तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आमकां दी आनी आमी आमचे केल्या बक्षिता तशी आमची पातकां मोगोस आनी आमकां ताळमेन पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार.
नमान मरिये कृपेन भरले श्रीमती संगता श्रीराम तुसदेव आणि देव जेसु भगवंती मरिये देवाची माय आम्हा बाप्या खाते विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळेला आमेन महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जशा आधी तशा आता आणि सदा सर्वदा आमेन जेसूच्या पवित्र कळसा तुझे राव पाती येता हे मोच्या जेसू तुवे सांगलाय सतत सांगून का सांगता मोच्या नावान किते तुम्ही मागल्या मोजो सर्गींचो बाप तुमकां दितलो आपले बापाकडे तुझे नावे मागता ते म्हाका पवखर संगता म्हणया आमच्या बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सदां जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडटो ग्रास आमकां दी आणि आमचे सुटलेल्या बक्षिका तशी आमची पदकां बगोस आणि आमकां ताळणेन पडोवंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार नमान मरिये कृपेन भरले श्रीमती संगता श्रीराम तुसदेव आणि देव तुझे फळ जेसू भगवंती मरिये देवाची माय आम्हा बाप्या खाते विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळेला आमेन महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जशा आधी तशा आता सदा सर्वदा आमेन जेसूच्या पवित्र कळसा तुझे राव पाती येता हे मोच्या जेसू तुवे सांगलाय सतत सांगतो तुमकां सांगता सर्गाने संसार सरात पूण म्हजी उतरां सराशिनांत आता हांवें मागचे ते म्हाका लाभतले म्हूण खंडीत भरवसो म्हाका आसा आमचे बापा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सदां जाता तशी संवसारांत जावं आमचो दिसपडटो ग्रास आमकां दी आणि आमचे सुटलेल्या बक्षिसां तशी आमची पदकां बगोस आणि आमकां ताळणेन पडोवंक नाका पूण वायटांतले आमकां निवार नमान मरिये कृपेन भरले श्रीमती संगता श्रीराम तुसदेव आणि देव फळ जेसू भगवंती मरिये देवाची माय आम्हा बाप्या खातीर विनंती कर आता आमच्या मरणाच्या वेळेला आमेन महिमा बापा आणि पुता आणि पवित्र आत्म्या जशा आधी तशा आता सदा सर्वदा आमेन जेसूच्या पवित्र कळसा तुझे राव पाती येता हे जेसूच्या पवित्र कळसा कष्टातल्या ते दया दाखयनासतना रावचे तुका साध्य आमचे निर्भागी पातक्याचे तुझी काकूळ दाखय तुझी आणि आमची मोवाळ आवय मोरयेच्या दुखेस्तानी दुलोबी काळजा मारिफत आम्ही जलले मागची ही कृपा आमकां लाभय नमारण्ये काकुळीचे माये नमान आमच्या जिवाक अमृत आणि भरोशा तुका आम्ही उलो मारताव आम्ही परदेशी वेची बाळकां या दुखाच्या कोणात आसा आजकार आणि उसार सोड आम्ही तुका रुदान करताव तर तू आमचे शेकाये हे तुझे काकुळीचे दोळे आमचे वयर पडटी आणि या परदेशा उपरांत तुझे खुशीचे सदैवी फळ जेसू आमकां दाखय हे दयाळी हे मोगाळी हे दुलोबी ओंकारी मरिये सांजे जेजूच्या पोसक्या बापा आम्हा बसत विनंती कर लदीन सांपियो आम्हा बसत विनंती कर सांपियो देवाच्या मोगान पेटलेल्या आम्हा बसत विनंती कर सांपियो आवय बापाय खालतो सावंची येयल्या आम्हा बसत विनंती कर सांपियो कस्तान वरांत रसन सांभाळलेल्या आम्हा बसत विनंती कर सांपियो फ्रांसिस आसिसेच्या पाटला उदरा आम्हा बसत विनंती कर सांपियो कापचिन वर्दीच्या अलंकारा आम्हा बसत विनंती कर सांपियो सुम्याच्या पाशावाच्या गायाने नटयलेल्या आम्हा बसत विनंती कर सांपियो एवकरिस्तांत भक्तीन भरलेल्या आम्हा बसत विनंती कर सांपियो कुमसारीच्या सक्रामेंता मुखांत बापाची काकूळ दाखयलेल्या आम्हा बसत विनंती कर सांपियो विधेयपणाच्या आदर्शा आम्हा बसत विनंती कर सांपियो मागण्या तिरासन सांभाळलेल्या आम्हा बसत विनंती कर सांपियो तुझ्या शांतीपणान
खालतो जाल्लेल्या आम्हा पासत विनंती कर सांपियो सर्व याजकांक आदर जाल्ल्या आम्हा पासत विनंती कर सांपियो आत्म्याचे बचेव खातीर वावरलेल्या आम्हा पासत विनंती कर सांपियो पिडेस्तांक भलायकेच्या दयेचा आम्हा पासत विनंती कर सांपियो गरजेवंतांक दक्षिण पावच्या आम्हा पासत विनंती कर सांपियो तुका उलो मारतेल्यांच्या बरोबरशा आम्हा पासत विनंती कर सांपियो आमच्या समेस्तांच्या आदारा आम्हा पासत विनंती कर सांपियो आम्हा पासत विनंती कर ख्रिस्ताच्या बसवण्या कमी पावसांचे खातीर प्रार्थुया ये देवा तुझ्या सेवका सांपियो समर्पित जिनिगा पोवणे दिवन विविध कृपे देणी आणि बदलोय आणि भगवान फ्रांसीस आसिसाच्या शेतांत क्रिस्तसो याजक जावन मागलोय ताच्या मागण्या आनी पुण्या वरवीं आमी आमकां फावो जाल्ल्या अभ्यासांत तिरासनेन रावूंक क्रिस्ता साक्षीदार जावन जियो आमकां तुजे कृपे देणी आनी बर म्हणून मागता क्रिस्त आमच्या सोम्या वरवीं आमेन सर्वेस्पर तुमकां आशिर्वाद दिवं आनी तुमकां सांबाळूं आमेन सर्वेस्पर आपल्या मुखामळाचो प्रकाश तुमचेर फांगू आनी तुमची दया करूं आमेन सर्वेस्पर तुमी सांपियोचेर दवरलेली भक्त मानून घेवं आनी तुमची काळजां फळादीक करूं आमेन आनी सर्व पदवीदार देव बाप आनी पूत आनी पवित्र आत्मो तुमचेर आशिर्वाद घालूं आमेन मंदिरांत तुझ्या भितर सरून गाता तुझी महिमा वाढता कीर्त तुझी आयच्या दिसा म्हणून हालेलुया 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 पांचला प्रकाश पृथ्वीर देवाचो सूर्य तो आमच्या जीवनाचो मोगाचो स्पिरीट काळजांत भरला सोमी आमचे मोते रावला मंदिरांत तुझ्या भितर सरून गाता तुझी महिमा वाढता कीर्त तुझी आयच्या दिसा म्हणून हालेलुया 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 दया करून बसा ह्या मिसाचे इरादे परी आसात सर्गत जेवत आत्म्या पासत आनी तशेंच अर्गामीस अर्पितात लॉयड डिसोजा आनी कुटाम अर्गामीस अर्पितात मेलिटा डिसोजा आनी कुटाम अर्गामीस अर्पितात कालिस्ता डिसोजा आनी तशेंच गरजेवंत आत्म्यांक आनी अर्गामीस अर्पितात लेनोरा डिसोजा आनी कुटाम देवादीन नेल्सन लोबो हांच्या आत्म्या आमी सर्पितात ग्रेट लोबो आनी कुटाम सर्व कुटुंबांत अंतरलेल्या पासत तांचो उगडास काडन आमी सर्पितात क्लारा डिसोजा सर्व कुटुंबांत अंतरलेल्यांचो उगडास काडन आमी सर्पितात मॅक्सिम डिसोजा धन्य देवा अर्गान जावन आमी सर्पितात जॉस्विन डिसोजा देवादीन मार्सेल आनी लिना डिकोस्ता हांच्या आत्म्या आमी सर्पितात जेराल्ड डिकोस्ता देवादीन बल्तजार आनी मॅगदलीन नोरोन्ना हांच्या आत्म्या आमी सर्पितात झेवियर नोरोन्ना देवादीन लॉरेन्स आनी सेलीन सल्डाना देवादीन लुईसा मॅक्स आनी मॅक्सी रॉड्रिगस हांच्या आत्म्याक मी सर्पितात जेराल्ड डिकोस्ता सर कुटुंबांत अंतरलेल्यांचो मालगड्यांचो उगडास कान मी सर्पितात सेबॅस्टियन डिसोजा सर गरजेवंत आत्म्यांक आनी कुटुंबांत अंतरलेल्या पासत मी सर्पितात जॉन बॅप्टिस्ट सल्डाना सांपाद्रे पियोच्या मनाक अर्गामीस अर्पितात रोजलीन कोरेया धन्य देवा अर्गान जावन मी सर्पितात ॲश्ली डिसोजा देवादीन विक्टर
रिटा कॉर्नेलियो आणि देवादीन विक्टर आणि लिली पेरेरा आणि तशेंच देवादीन फ्लाविया मेटिल्डा डिसोजा हांच्या आत्म्याक मी सर्पितात मॉर्विन आणि हिल्डा कॉर्नेलियो धन्य देवाक अर्गान जावन तशेंच बाळका जेजू अर्गान जावन मी सर्पितात अशोक कुटिन्ना देवादीन लिओनिसा लोबो हांच्या आत्म्या मी सर्पितात फिलोमिना कॉन्सेसो देवादीन हेनरी आणि जेन पिंटो हांच्या आत्म्या आमी सर्पितात डिसोजा आणि कुटा देवादीन लुईस आणि रोजी डिमेलो देवादीन थेरेसा आगोस्तीन फेर्नांडीस देवादीन फ्रँकी डिमेलो हांच्या आत्म्याक मी सर्पितात जुलियट डिमेलो आणि कुटाम सांपाद्री पेच्या मनाक देवाघर गंजावन मी सर्पितात आन्ना ठाकुर देवादीन जेकब कॉर्दा देवादीन चार्ली फिलोमिना फेर्नांडीस हांच्या आत्म्या मी सर्पितात विल्मा फेर्नांडीस तशेंच धनिया देवाघर गंजावन सांपाद्री पेच्या मनाक मी सर्पितात विल्मा फेर्नांडीस देवादीन युलालिया फेर्नांडीस हांच्या आत्म्या मी सर्पितात पाद्रे पियो गायन पंगड तशेंच आमी मागया ह्या मेसाच्या बलिदाना वेळार आर.एल. डिसोजा सुमार 48 वर्सां तावन बेड रिडन जावन आसा हांचे पासत आमी मागया आनी बेगीनच गूण जावन परत कुटुंबा सांगाता फाटीं मेळच्याक कुटुंबा सांगाताचो आपणा सुसंतोष भोगच्याक तो सुसमी जेजू क्रिस्त ताका फावो करून दिवं म्हणून आमी मागया. बापाचे आणि पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमच्या सुमया जेजू क्रिस्ताची कृपा देवाचो मोग आणि पवित्र आत्म्याचो एकवट तुमचे सवे आसो मोगाळ भावन आनी भयणीनो आयच्या दिसा पाद्रे पियोच्या मनाक हांगासर नवें अर्पण ह्या मिसाच्या बलिदानान भागीदार जावन देवाची महिमा बघूंक आमी हांगा आयल्या वसता आमचे उणेपण आमी वळखून घेवया. ह्या नव्यानान भागीदार जाता आसतना हांगासर जें कितें बरेंपण जोडून घेवंक आमी आयल्या ते इरादे आमी आतां बापा समोर दवरया. आमकां बापा समोर समर्पण दिवन आमचें ल्हानपण वळखून घेवन सांगाता म्हणया हांव पातकी सर पदवेदार देवा आनी तुमकां भाव भयणीनो म्हजो गुन्यांव सरून सांगता मनान चिंतून तणाव सरून वायट आदरणांनी बरें सोडून हांवें जायतीं पातकां केल्यान हो म्हजो अपराध हो म्हजो बोड अपराध ह्या पासून घेवन सदां समकार मरे सगळ्या देवतां आनी भक्तां आनी तुमकां भाव भयणीनो म्हजे खातीर आमच्या सुरेस्परा देवा लागीं विनाती करात म्हूण प्रार्थना मागता. सर पदवेदार देव आमची काकूळ करूं आनी आमची पातकां बगसून आमकां ससनाच्या जिविताक पावूं. प्रार्थया. सर्व पदवेदार आणि ससनाच्या देवा तुझे दैवी कृपेन तुझी या सगळं सांपियोग तुझ्या पुताच्या पाशावाच्या गयाने नेटोवन ताज्या कुर्साच्या मिस्तेरान भागीदार केलो अशें ताज्या मिसावांद्वारे तुझ्या अगणित मोगाची दयामाया आमकां उपकारी केली. ताज्या मागण्याच्या आदारान आमी सदांच क्रिस्ताच्या पाशावांत एकवट आनी
ताज्या सांगात रावूंक आनी संतोशान ताजे महिमेन वांटेली जावंक आमकां फावो कर. आमच्या सुमया तुज्या पुता जेसू क्रिस्ता वरवीं तो करो देव तुजे सवय पवित्रत्म्याचे एकपणांत जे तेणे रासभर चलयता ससनाच्या ससना. सांत पावलून रोमागारांक बरयल्ल्या पत्रांतलें वचप. भावा भयणीनो, एकामेकाचो मोग करचो. ह्या एक रिणा भायर कोणायच्या कसल्याय रिणान तुमी रावा नाकात. कित्याक पेल्याचो मोग करतलो सगळे नियम शास्त्र पाळता. प्रद्वार करिनाका, जिवेशी मारिनाका, सोरिनाका, पेल्याच्या वस्तूंची आशा करिनाका. हे आनी हेर खंयचेय उपादेश आसात जाल्यार तुजो करताय तसो तुज्या पेल्याचोय मोग कर. ह्या एक आदेशान ते समेस्त आटापल्यात. मोग पेल्याक कसलेंच वायट करिना देखून माया मोगांत आसा नियमशास्त्राची संपूर्णता. देवाचें उतर हें. देवाचे वडपकार. बरो मनीस दया दाखोवन उसने दिता. बरो मनीस दया दाखोवन उसने दिता. सर्वेस परबियो चलता तो ताच्या अज्ञाते उल्हास भोगता तो मनीस मागी. ताची संतत संवसारांत बळवून सातली. नितीवंताची पिळगी सुबमपणी बाळटली. बरो मनीस दया दाखोवन उसने दिता. नितीवंतांक काळोखांत उजवाड मेळटा. देव ताका मोवाळ दयाळ आनी विश्वासी जावन आसा. बरो मनीस दया दाखोवन उसने दिता. तो आपलो धंदो प्रामाणीकपणान चलयता. बरो मनीस दया दाखोवन उसने दिता. उदार हातान दुर्बळांक तो दिता. ताचे बरेपण सदां काळ उरता. सड आनी सड मान ताका मेळटा. बरो मनीस दया दाखोवन उसने दिता. बरो मनीस दया दाखोवन उसने दिता. उद्गार. हालेलुया, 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 हालेलुया. क्रिस्ताच्या नांवा पसत तुमी आत्मान भोगता जाल्यार तुमी खरीच बागी. कित्याक देवाचो आत्मो तुमचेर वस्ती करनासा. हालेलुया, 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 हालेलुया. सर्वेस्पर तुमचे सवय आसो. तुमचे सवय आसो. लोका प्रमाणे जेसू ख्रिस्ताची शुभ वार्ता. महिमा तुका सौम्या. एक दीस लोकांचे व्हड जमे जेजूच्या फाटल्यान वेताले. तवळ फाटींक वोन तांकां तो सांगी लागलो, जर कोणी म्हजे सरची येता पूण आपल्या आवय बापायक, बायले भुरग्यांक, भावां भयणीक आनी आपणाक पाट करिना
तर ताज्यान म्हजो शिस जावंक नसो. जो कोण आपलो कुरीस वावंक म्हज्या फाटल्यान येना ताज्यान म्हजो शिस जावंक नसो. तुमचे पैकी कोणीय एकलो एक बुरूज बांदूंक अपेक्षीत जाल्यार तें आखेर करूंक आपणा लागीं आस्पाद आसा की ना हें समजूंक पयल्याच बसून गरज आशिल्ल्या खर्चाचो अंदाज करता न्हय. ना तर बुन्याद घाल्या उपरांत काम आखेर करूंक ताका तांक ना जाय जाल्यार पळयतले सक्कड ताका केंडोन ह्या मनशान बांदूंक सुरू केलें पूण आखेर करूंक ताच्यान जालें ना अशें म्हणटले. अथवा कोणी राय दुसऱ्या एका रायाचेर झुजोंक वता जाल्यार 10,000 शिपाय घेवन 20,000ची फौज आड येतल्याक आपणाच्यान मुखार रावंक जाता की ना तें पयलेंच बसून आलोचन करिना जायत. ना तर जालें शत्रू राय पयस आसतनाच हो राय दूत धाडन ताजे लागीं राज्याची शर्तां विचारिना जायत. तेच परी तुमच्या मदल्या कोणाय आपणा लागीं कितें आसा तें सगळें सांडलेलें करीत म्हजो शिस जावंक नजो. जेजू क्रिस्ताचें शुभ वर्तमान. वाकणी तुका क्रिस्ता. जेजू क्रिस्त ते मगाळ भावान आनी भयणीनो, पयल्यान सवाल जेजूचो पाटलाव करूंक आमकां जाता की ना. जाता की ना. जाता. कोणा पुरो सोडी जाय. आवय बापाय सोडलां गे ना. बायल्या भुरग्यांक सोडलां गे ना. भुरग्या बाळांक भाव भयणींक सोडलां गे ना. जेजून हांगा सांगची ही उतरां आमी खऱ्या रितीन समजल्यार जें कितें आतां आमी आमचें जिवीत म्हणून समजून घेतलां त्याच प्रमाणे जिवंक आमकां जेजू आपयता. जर तर तुज्या आवय बापायक तुवें दाखोवनसो मोग 100% ना. जर तर तुज्या पती पत्नीक दोगां मदें असलो संबंध असले 100% ना, कमिटमेंट ना. भुरग्यां बाळां थंय असलें कमिटमेंट ना, वा भुरग्यां बाळां जावन आवय बापायक असलें एक माया मोगाचें जिवीत ना, भाऊ भयणी मदें असलो संबंध ना, तर तुका म्हजो पाटलाव करूंक जावचो ना. थंयसर एकल्यांक सांडून तुवें ये जे म्हजो पाटलाव करीजे म्हणून जेजू म्हणिना. जेजू म्हणटा तुका तुजी म्हणून दिल्ल्यांचो मोग कर. थंय संपूर्ण कांय समजून घे. त्या संपूर्ण कांयेंत म्हजो मोग तुका दिसतलो. मुगाळ भावना न्ही भयणीनो, आज आमी पापाळ इरादो आमच्या मदीं हाडन त्या इराद्या पासून आमी मागलो. वय थंयसर जीव घात आडावच्या विशयांत पाप साहेब आमकां उलो दिता. तशेंच असल एक सुवार्थ प्रगट करूंक आमकां आपोवणें दिता. आज आमी नियाळ केल्ल्या प्रमाणे जर तर जेजून हांगासर ताजेशी आमकां ताचो शीश जावंक आपयत आसतना आमकां ह्या संवसारी दिल्लें मिसांव संपूर्ण रितीन करूंक 100% आमचें थंयसर मन काळीज तशेंच आमचें जिवीत समर्पण दिवंक आमकां तो आपोवणें दिता आसतना ताचो पाटलाव करूंक आमी मुखार सरया. आनी ताणें दिल्लें तें मिसांव आनी पापा साहेबाच्या तोंडांत आयलीं तीं उतरां आमी समजून घेवंक मुखार सरया. मनशा जिवीत भोव चड मोलादीक. मनशा जिवीत देवाचें देणें. आज आराधना वेळार नियाळ केल्ल्या प्रमाणेच आमी चिंतचें तर थंयसर कुडीचें देसवाट न्हय, जीवघात म्हळ्यार कुडीचो देसवाट न्हय, बगार म्हज्या उतरांचो देसवाट. जीवघात म्हळ्यार म्हज्या करण्याचो देसवाट. जीवघात म्हळ्यार म्हज्या संबंदाचो देसवाट. जीवघात म्हळ्यार म्हज्या आनी म्हज्या कुटुंबा मदें
उपजोवच्या सर्व परिस्थितींची देसवाट जर तर ही देसवाट आमी सोमा करूंक शकता हांगासर जावचे सर जीव घातेतावन भायर येवंक शकता खंडीत जावन जेजूचो खरो शिश्य जावंक आमी शकता ते देखून मग भावन आनी भयणीनो हर एक फावटी आमी त्या पुरसामुळे येता आसतना जेजूचें सगळें जिवीत आमच्या दोळ्या मुखार येता ताणें ताज्या आवय बापायक दिल्लो मान ताज्या आवय बापाय सांगता जी येयली ती जिणी जावं पुरो सगळ्या संवसारांची सर 70 जाणांक थंयसर आपणाचे शिश्य आपणाचे पाटलावदार ताजे उपरांत 12 जाणांक आपोस्तल म्हणून सगळ्या संवसाराक ताणें दिता आसतना थंयसर उल्लेख केल्लो तो भाव भयणीचो मोग आमच्या दोळ्यांत दिसून येता आनी आखरेक संपूर्ण रितीचो मोग 100% मोग तो जावन आसा खुर्सार आपणाकच पेल्या खातीर समर्पण दिवचो तसलो मोग मग भावना न्ही भयणीनो असली एक चिंता आमच्या मतीन ताटोवया आज आमी मागया प्रत्येक जण पापाळ इरादे पासत मागता आसतना आमच्या कुटुंबा जिविता पासत मागया वैयक्तीक जिविता पासत मागया आमकां मागण्याची गरज आसा पयल्यान पयलें आमी जें कितें आमच्या खातीर मागता तें आमकां देवाचें बेसांव जावन परिवर्तन जातलें आनी ताजे उपरांत आमी जेजून सांगलां तें आमच्या भाव भयणी पासत मागचें मागणें सदांच मागोवंक आमकां धैर्य आनी त्राण तस्सो जेजू क्रिस्त दितलो ते देखून मागा तुमकां दोडत्यान मेळटलें मागा तुमकां जायतें मेळटलें मागा तुमकां बरोवन तुमच्या मापान मेळटलें ही जावन आसात जेजूची उतरां आनी अशें आमी ताचो शिश्य आमी ताचो अपोस्तल आमी ताचो पाटलादावर जावंक मुखार सरया काणीक ये बापा मेळटता वाचुका स्वीकार कर ये बापा हुंड्या वना संगे मेळटता ही देणी मारून तुगे ये बापा स्वीकार स्वीकार कर बापा काणीक मोगान दिता तुका आशीर्वादीत कर मोगान तुझ्या दिबर जीवन आमचे नंदन कर स्वीकार स्वीकार कर बापा काणीक मोगान दिता तुका आशीर्वादीत कर मोगान तुझ्या दिबर जीवन आमचे नंदन कर म्हज्या भाव भयणीनो म्हजें आनी तुमचें बलिदान सर पदवेदार देवबापाक मानता तसलें जावन मागात हे तुमच्या हातांतलें बलिदान हे आपल्या मनाक आनी महिमेक आमच्या नक्की पयसे बेचादावा सर्वेस्पर मानून घेव बापा तुज्या सेवका सांपियोच्या उगडासान आमी हीं दानां तुका भेटयता तीं तूं मानून घे आनी तुजे महिमे खातीर आमी भेटोवचें हें बलिदान आमकां ससनाच्या जिविताक व्हरून फावू हें आमी मागता आमच्या सुम्या जेजूचे नांवे आमेन सर्वेस्पर तुमचे सवय आसो तुमचे सवय आसो आमची काळजां उबारुया सर्वेस्पराक आमच्या देवा देहीन वसूया सर्वेस्परा पवित्र बापा सर पदवेदार आनी ससनाच्या देवा सर्व काळी आनी सर्व थंय जेजू क्रिस्त आमच्या सुम्या वरवीं आमी तुका दिन वसूंक फावो ओ कायदो नितीसो आनी आमच्या फायद्याचो तुज्या संता भक्तां सवयेन तुका महिमा मेळटा कित्याक तांच्या पुण्याचें इनाम तुज्या देण्यान सो मुखट
तुज्या भक्तां सांपियोचे जिणयेद्वारे तूं आमकां आदर्श दिताय. ताज्या मागण्याच्या बळान तूं आमकां आदार दिताय आनी तुजे कृपेचे मजतीन आमकां तूं तुज्या भाव भयणी ते एकवटायताय. अशें तुज्या पुता जेसू क्रिस्तचे साक्षीदार जावंक ताजे महिमेंत आमकां वांटो मेळटा. देखून सगळ्या देवदूतांनी संत भक्त संगाती विश्वासान आनी व्हडा मोगान निरंतरी आमी तुजें किर्तन एकाच ताळ्यान गायता. बापा क्रिस्त पवित्र तुमचं सगळ्या पवित्रपणाची जर तुझ्या पवित्रत्म्यान धाडून ही देणी पवित्र कर म्हणून आमी मागता. जावं ती आमकां आमच्या समेन जेसू क्रिस्ताची कूड आनी रगत आपले सुकुशेन कस मरण सुसूं वयच्या आदी ताणें उंडो घेतलो तुका आदीन वचून तो मोडलो. तो आपल्या शिसांक दिलो आनी म्हळें, हो तुमी समेस्त घेयात आनी खायात, ही म्हजी कूड तुमचे पासत समर्पणची. तेच परी जेवण जातस ताणें काल्स घेतली, तुका नव्यान दिन वचलो ती आपल्या शिसांक दिली आनी म्हळें, तुमी समेस्त घेयात आनी अंतलें पियात, ही म्हजे रक्ताची काल्स नव्या आनी सस्नी कराराची हे रगत पातक्यांचे बक्षाने मेळच्या तुमचे पासून तुमी समेस्त मनशे पासून ते वारवतले, हे म्हज्या उगडासाक करात. बावर्त सुगुट परगटुया. सोम्याचे तुझे मरण आम्ही समारंभता, तुझे पुनर्जीवन पण आम्ही परगटता. तुझ्या येण्या सोम्या जेजू आम्ही बापा जेजूच्या मरणासनी पुनर्जीवनपणास आमी भक्तीपणे उदास करता आनी हो जिवीत संवड आनी सडवण्याची काल्स तुका समर्पिता. तुजे मुखार आमकां तुजी सेवा करूंक आमकां फावो केलें देखून आमी तुका दिन वचता आनी जेजूची कूड आनी रगत सेवतले आमकां समेस्तांक पवित्रत्म्यावर एकठांय कर म्हूण आमी नम्रतायेन मागता. सर्वेस्परा आख्खे पृथ्वीचेर विस्तारलेले तुजे पवित्र सभेचो उगडास कर आनी लियो आमच्या भगेन बापा, पीटर पॉल आमचे गोळे बापा आनी सगळे याजकी वर्गा बराबर तिका प्रितीमगान वाडय. पुनर्जीवनपणाचो बरोस धरून मेल्यान ती आमच्या भाव भयणीची काकुळट कर. तांकां आनी तुजे इश्टागतीन मेल्ल्या सुमेस्तांक तुजें परचळ तुमकां मळफुळें फावो कर. आमकां सुमेशाची दया कर म्हूण आमी मागता. आमकां मुरये देवाची माये सांगाती भाग्यवन झुजेची जोपती भाग्यवन धरून ताणें सरकाळी तुका मान उल्यांत सगळ्या भक्तां बराबर सस्त्या सुखांत आमकां वांटो दी.
तांची सांगता तुजी महिमा आमकां फावो कर जेजू क्रिस्ता तुज्या पुता वरवीं. त्यास जेजू वरवीं त्यास जेजू सांगता त्यास जेजू थंय पवित्र आत्म्याच्या एकपणान सर्वपदवेधार बापा सर्वंदनांनी वैभव तुका ससनांच्या ससना. आमेन. आमच्या सोडूनराची आज्ञा मनात धरून ताणें शिकयलेलें प्रार्थन धैर्य घेवन म्हणया. आमचे बापा सर्गींच्या तुझे नाम पवित्र जावं तुझे राज आमकां तुझी खुशी सदां सदा तशी संवसारांत जावं. आमचो दिसपडटो ग्रास आज आमकां दी आनी आमी आमचे सेव्यांक बक्षिता तशी आमची पातकां मोगोस आनी आमकां ताळें पडोवन दिवं नाका पूण वायटांतले आमकां निवार. सर्वेस्परा सर्वायटांतली आमकां निवार. दया करून ह्या जिवितांत सबस्काय आमकां दी. सर्गींचे बाग आनी आमचे सोडून जेजू क्रिस्ताची येणे बरोबर शानात राखतले आमकां तुजे उदार काकुळतीन सर पातकांतल्यान सुटय आनी सर्व आखंतांतली वाटय. समया जेजू क्रिस्ता तुवें तुज्या धर्मता म्हळेन तुमकां शांती दवरता म्हजी शांती तुमकां दिता. आमच्या पातकांचेर न्हय पूण तुज्या पवित्र सभेच्या बावर्ताचेर दिश्ट घाल आनी तुजे कुशे प्रमाणे तिका शांती देणे पटान सांबाळ. तूं जी आतां रास वर्स चलयताय सस्नांच्या सस्नाक समेची शांती सदां काल तुमचे सवय आसो एकामेकाक शांती दियात. देवाचे शेळये संसाराचे पाप काडतले आमची काकूत कर. देवाचे शेळये संसाराचे पाप काडतले आमची काकूत कर. देवाचे शेळये संसाराचे पाप काडतले आमकां शांती दी. ही देवाची शेळी संसाराचे पाप काडटा ती. ह्या शेळयेच्या जेवणान आपयल्यान ती सुभागे. समया तुमी आमच्या देवाचे म्हाका भोवना पूण तुज्या कासरान म्हाका भलायकी मेळटली. आमच्या सौम्या आनी आमच्या देवा जिवीत दिवच्या निजो देवा तुजे रगात मास्तू आमकां वाणटा मोगान आमचे तयेक मोडटा. पवित्र जेवण सर्गीचे जेजून आमकां वाणचे अत्रेगान आमी सेवचे ते देवर ते बाग आमचे. पवित्र जेवण सर्गीचे जेजून आमकां वाणचे अत्रेगान आमी सेवचे के देवर ते बाग आमचे. प्रार्थया. देवा आमच्या मगाळ बापा सासनिक जिविताच्या काळांत तुवें आमकां ददुशी केल्याय सांपियोचे आदर्श आमी घेवंक आनी आमचे निस्वार्थी सेवेद्वारी आमी तुका महिमा दिवंक
आनी आमच्या भाव भयणीचे सेवेंत जीवन सर्व करपा दी म्हण मागता तुझ्या पुता जिसूचे नांवे सर्वेस्पर तुमचे सोवे आसो सर्वेस्पर तुमकां आशीर्वाद दिव आनी सांबाळू सर्वेस्पर आपल्या मुखा म्हणसो प्रकाश तुमचेर फांकू आनी तुमची दया करूं सर्वेस्पर तुम्ही सांपियोचेर दवरलेली भक्त मानून घेवन तुमची मागणी फळादी करूं आणि सर्व पदवेदार देव बाप आणि पूत आणि पवित्र आत्मा तुमचेर आशीर्वाद घालूं वचून यात क्रिस्ताचे शांतीन तुमकां धाडटा देवाचे वडकार सर्वेस्पराचे नावी आमचो आधार ताणे रचला सर्ग आनी संसार सुम्या दयेन आयक म्हजे मागणे आनी आमची बोग तुजेशी पावों दी सर्वेस्पर तुमचे सवे आसूं तुमचे सवे आसूं मोगळा बापा आमचेर तुवें साम पाद्रे पियोचे विणवणेन वतलेल्या सर्व कृपेदेणी पासून आमी तुका अर्गां दिता सर्व वस्तू तुजे तावणूक जातात आनी मनशांक दादोस करतात तर ह्या वेळा आमी मागता हांगासर हाडलेल्या हुंड्यांचेर तुजो आशीर्वाद घाल हे हुंडे स्विकार केल्ल्या करतल्या आमच्या आत्म्यांक आनी कुडीक बरी भलायकी घटाय आनी पोषण मेळो हे स्विकार केल्ल्या आमच्या जिवनांतली सर्व पिडाशिडा गूण जावं हे मागणे आमी भोवतीर बावरतान साम पाद्रे पियोच्या विणवणेन मागता क्रिस्त आमच्या सुम्या जेजूचे नांवे आमेन मोशा सोम्यान म्हाका दिल्या उपकार तुजो हांव वाटयता मजती तुज्या पातिता गायिल्ल्या काळजाच्या तुवयजा दुर्बोळ्या भावंडाच्या व्हडदायजा प्रकाशाच्या येसंद्रा नमन तुका पियो बापा गायिल्ल्या काळजाच्या तुवयजा दुर्बोळ्या भावंडाच्या व्हडदायजा दैवी प्रकाशाच्या येसंद्रा नमन तुका पियो बापा राजिताचो संस्कार दिवून लाखो लोकांक बचाव केले क्रिस्ताचे गाय कुडीर घेवन आल्ताराच्या मानाक पावलोय गायिल्ल्या काळजाच्या तुवयजा दुर्बोळ्या भावंडाच्या व्हडदायजा दैवी प्रकाशाच्या येसंद्रा नमन तुका पियो बापा गायिल्ल्या काळजाच्या तुवयजा दुर्बोळ्या भावंडाच्या व्हडदायजा दैवी प्रकाशाच्या येसंद्रा नमन तुका पियो बापा मोगाळ पुत्रा सोवे हांव परमुरी आशीर्वाद दिवांका San Padre Pio, आम्हा बसत विनंती कर बगे वर्षाचे कृपे निवार आमकां आमच्या देवा आमच्या दुस्मानांतले बापाचे पुताचे आनी पवित्र आत्म्याचे नावे